દર્શક મિત્રો આજે આપણે ચર્ચા કરવી છે ગોબીજની પત્તા ગોબી જે આપણે રૂટીનમાં ખાતા પણ હોઈએ છીએ અને ચાઇનીઝ આઇટમ જે ખાતા હોય છે તેની સાથે ચોક્કસ આપણને આ શાકભાજી જોવા મળતી હોય છે અત્યારે ઓર્ગેનિકનો ક્રેઝ વધ્યો છે જમાનામાં કોરોના કાળ પછી અત્યારના સમયની અંદર વિટામિન્સ અને મિનરલ્સથી ભરપૂર એવા શાકભાજી ખાવાનું ચલણ વધ્યું છે લોકોમાં જાગૃતિ પણ આપણને જોવા મળે છે સાથે સાથે ખેતી તો ખેડૂત મિત્રો કરતા જ હોય છે પણ હવે ઘર આંગણે ખેતીનો પણ એક ક્રેઝ છે જેને ટેરેસ ગાર્ડનિંગ કહેવામાં આવે છે કે ઘરે પણ કુંડાની અંદર કે મકાન કે બંગલાની આગળ સાઈડમાં જગ્યા હોય તો ત્યાં આગળ પણ શાકભાજી પોતે જાતે ઉગાડે અને ઓર્ગેનિક રીતે ઉગાડી અને તેનો ઉપયોગ કરે વિષય અંતર્ગત ચર્ચા માટે આપણી સાથે જોડાય છે કોબીજ ની સારી દેખાતી હોય છે તેનાથી પોષક તત્વો પણ ઘણા મળતા હોય છે ચાઇનીઝ આઈટમો પણ એનાથી બનતી હોય છે આપણે મંચુરિયન લઈ લો કે પછી બીજી કોઈ પણ જેવી ચાઇનીઝ આઈટમ હોય તેમાં પણ કોબીજનો પત્તા ઉપયોગ વધારે ત્યારે આપણે ટેરેસ ગાર્ડનિંગમાં અત્યારે જે ક્રેઝ વધ્યો છે લોકો ઘરે ખેતી કરતા થયા છે ખેતી કે ટેરેસ ગાર્ડનિંગ એટલે કે કોઈ જગ્યા તેમની સ્પેરમાં પડેલી છે તો તેની અંદર પણ શાકભાજી ઉગાડતા હોય છે તે અંગે પણ ચર્ચા કરીશું શરૂઆતમાં પહેલા આપણે ચર્ચા કરીશું ખેડૂત મિત્રોની કે ગોબીની રોપણી કેવી રીતે થતી હોય છે તેનું વાવેતર કેવી રીતે થતું હોય છે અને કેવા પ્રકારની જમીનની જરૂર પરત ભાઈ ये पत्ता गोभी जो है ये रवि के मौसम की एक महत्वपूर्ण फसल है और देश में इसकी खेती ज्यादातर भागों में की जाती है पत्ता गोभी की खेती करके किसान भाई अच्छा लाभ भी इससे ले सकते हैं पत्ता पत्ता गोभी का उपयोग सब्जी और सलाद के रूप में किया जाता है प्रचुर मात्रा में किया जाता है और इसमें प्रचुर मात्रा में विटामिन ए विटामिन सी तथा कैल्शियम फोस्फोरस और खनिज लवण भरपूर मात्रा में पाए जाते हैं पत्ता गोभी में विशेष जो स्मेल आती है वो सीनीग्रीन ग्लूकोसाइड एक केमिकल होता है उसके कारण से आती है और पत्ता गोभी पेट संबंधी जो समस्याएं हैं या शुगर डायबिटिक डाइब, पेशेंट है उनके लिए फायदेमंद होती है पत्ता गोभी का उत्पत्ति और क्षेत्र समझे तो हम ये भूमध्य सागरी क्षेत्र साइप्रस से आई गए हैं और पुर्तगाली लोग जब इंडिया में आए थे तो वो पत्ता गोभी भारत में लेके आए थे और ये हमारे देश के सभी भागों में लगभग लग सभी भागों में इसकी खेती की जाती है पत्ता गोभी की जलवायु के बारे में पता करें तो पत्ता गोभी अच्छे विकास के लिए ठंडी और आद्र जलवायु की जरूरत होती है और इसको पाला सहन करने का विशेष गुण होता है पत्ता गोभी में और इसके बीजों के अंकुरण के लिए सत्ताईस से तीस डिग्री सेल्सियस तापमान अच्छा होता है સાથે જો એની પ્રજાતિ ની વાત કરવામાં આવે તો અલગ અલગ પ્રજાતિ પણ આપણને કોબીજની જોવા મળતી હોય છે ત્યારે સામાન્ય કરીને ખેડૂત ભાઈઓ કેવી પ્રજાતિની ની ઉત્પાદન કરવા પ્રેરાતા હોય છે वैसे अभी जो भी पत्ता गोभी में दो तरीके की एक तो आती है अपने हाइब्रिड वेराइटी और दूसरी ओपी वेराइटी आती है ये दो वेरायटी में पत्ता गोभी में होता है जो लोकल देसी वेरायटी बोलते हैं ओपी को देसी वेरायटी और हाइब्रिड वेराइटी लेकिन उसकी जो किस्में वो तीन तरीके से हैं जैसे कि पह, अंगेती किस्में होती है जो पहले लगती है और मध्यम वर्गीय किस्में जो बीच के महीनों में लगती है और पच्चेती किस्में इस टाइप से उसको डिवाइड किया गया पत्ता गोभी के बिहारण को अंगेती किस्म मध्य वर्गीय किस्म और पछेती किस्म इसमें डिवाइड तीन भागों में डिवाइड किया गया वो उसके बोने के समय के अकॉर्डिंग किया गया जैसे अग, अगेती किस्म है उसमें अगेती किस्म किस्मों में प्राइड ऑफ इंडिया है गोल्डन एंकर है अली ड्रम हेड है कोपेन हेगन है पुस्सा सिंथेटिक है मीनाक्षी आदि प्रमुख वेराइटी आती है इसमें अंगेती किस्मों में मध्य वर्गीय जो किस्में है उनमें ऑल ग्रीन करके हैं पूसा मुक्ता है ये मध्य वर्गीय किस्में है और पीछे ती किस्में जो है इसमें पूसा ड्रम हेड है लेट के वन है फ्लट डच आदि वेराइटी इसमें आती है ये इस टाइप से इसको टाइम पीरियड के अकॉर्डिंग तीन भागों में डिवाइड किया है और वैसे इसकी जो किस्में है वो सभी जैसे सीजेंटा कंपनी है अंकुर है बहुत सारी जो कंपनीज हैं जो अच्छी स्टैंडर्ड कंपनीज है वो सारी कंपनी ये बनाती अलग अलग मंथ के अकॉर्डिंग अलग अलग वेराइटीज का डेवलपमेंट किया गया है और उसके वजन के हिसाब से भी उसका डिवाइडेशन होता है और कौन से महीने में वो लगने वाली है उसके हिसाब से वो हाइब्रिड किस्म को यूज लिया जाता है કે એટલે આપણે જે રૂટીન ઉપયોગમાં જે લેતા હોય છે તે હાઇબ્રિડ વેરાઇટી ઉપયોગમાં વધારે લેતા હોય છે જી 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 હાઇબ્રિડ વેરાઇટી હી અબી મેક્સિમમ હાઇબ્રિડ વેરાઇટી હી ઇન્ડિયા મે લગાઈ જાતી હૈ ક્યોકી uska ટાઈમ પીરિયડ હોતા હૈ કુછ જેસે કી 45 સે 50 ડેઝ મે ઉસકા મેચ્યુરેશન પીરિયડ હોતા હૈ કિસી કા 70 ડેઝ મે હોતા હૈ કિસી કા 80 સે 90 ડેઝ હોતા હૈ

હવે રોપણીની જો આપણે વાત કરીએ ભરતભાઈ કેવા કરવી જોઈએ બીજથી રોપણી થતી હોય રોપાથી રોપણી થતી હોય અને એના માટે જમીન કેવા પ્રકારની જમીન જરૂરી છે પત્તા ગોભી લગાવવા માટે આપણી જમીન જો હે લગભગ સભી પ્રકારી રેતીલી તોમટ મિટી જો હે સબસે ઉપયોગ માની ગઈ હે પત્તા ગોભી કે અચ્છા રોપણી વખતે કયા કયા ખાતર ઉપયોગ કરવો જોઈએ જેનાથી તેને કોઈ પણ જાતના કીટક જીવાણુ કે કોઈ ફંગસ કે જે લાગતા હોય છે જે આપણે ગોબીની અંદર પણ જોતા હોય છે કાણા પડીને આપણે પત્તા ખોલીને જોવું પડે છે કે એની અંદર કોઈ જીવાત જે છે કે નહીં કારણ કે તેનો કલર પણ ગ્રીન જ આવતો હોય છે એટલે આપણને જલ્દી ખબર નથી પડતી જો એને પ્રોપર ખોલીને ના જોઈએ તો એવા પ્રકારના રોગો ના લાગે તેના માટે શરૂઆતના તબક્કાથી જયારે આપણે રોપણી કરીએ છીએ ત્યારથી કેવા પ્રકારના ખાતરની સાથે શું પ્રિકોશન રાખવા જેથી આ પ્રકારના રોગ ના લાગે फर्स्ट में तो अपने जो पत्ता गोभी है उसके लिए जो मिट्टी है वो उसके बारे में अपन ने चर्चा करी है इसके बाद में बीज बोने का जो आपने बताया था कि बीज पौध कैसे तैयार की जाए तो पौध तैयार करने के लिए पहले तो क्योंकि डायरेक्ट उसके बीज काफी बारीक होते हैं तो उनको डायरेक्ट फील्ड में लगाए नहीं जा सकते हैं उसको पहले उसका एक नर्सरी तैयार किया जाता है जो बेड प्रिपरेशन करके नर्सरी तैयार करते हैं और जब नर्सरी तैयार करते हैं तो उसका बेड है वो दो फीट की क्यारी बनाई जाती है और उसका जो बेड है वो तीन से चार इंच ऊपर होना चाहिए फिर उसको ए, ए, उसके सीड को आप क्यारियों में डाल के उसका जर्मिनेशन लिया जाता है जब पौध उसकी तीन, चार से पांच पत्तियों की पौध तैयार हो जाती है तो वो पौध तैयार होने में लगभग तीस से पैंतीस दिन का टाइम जाता है वो तीस पैंतीस दिन के बाद उसको प्लांटिंग आप फील्ड में कर सकते हैं दूसरा जो प्रोसेस है वो कोकोपिट के अंदर नर्सरी जो हाईटेक नर्सरी होती है उसमें ट्रे में तैयार किया जाता है हाईटेक नर्सरी में तैयार करके उसके बियारण एक एक बीच ट्रे के अंदर डाल के उसका पौध तैयार किया जाता है उसमें भी थर्टी फाइव डेज लगते हैं जब वो दस से बारह इंची का पोत पौध बन जाता है तो उसको फार्मर डायरेक्ट प्लांटिंग कर सकता है फील्ड में ले जाके डायरेक्ट प्लांटिंग किया जा सकता है अच्छा प्लांटिंग करती वक्त के प्रकार खातर फंगस न लगे उपयोग करता होंगीसाइड के, के थे। यानि जब, जब भी आप खेत की तैयारी कर रहे हैं तो मिट्टी को दो तीन बार पलटी मारनी पड़ती है खेत तीन से चार बार कल्टीवेटर या देसी हल से जुताई करिए आप मिट्टी का और जुताई के बाद पा, पाटा लगा के उसको मिट्टी को समतल बना दीजिए बुर बना दीजिए और ये सारा करने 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 के बाद में आप लगभग 25 से 30 ट्रोली आप खातर उसमें एक एकड़ में 25 से 30 ट्रोली आप छाने खातर डाल सकते हैं क्योंकि पत्ता गोभी को फर्टिलाइजर की जरूरत ज्यादा पड़ती है ग्रोथ के लिए इसलिए सड़ी हुई खातर डाल सकते हैं और पूरे साइकिल में उसको दो एकड़ में एक किलोग्राम की, नाइट्रोजन की यानी नाइट्रोजन की जरूरत होती है 125 किलोग्राम फास्फोरस और 100 किलोग्राम पोटास की जरूरत होती है पूरे टाइम पीरियड में उसको अलग अलग तबके से आप उसको डाल सकते हैं जैसे हर पंद्रह लेके पंद्रह पंद्रह में इसको डाला जा सकता है और पत्ता गोभी के बीज भी, को पहले ये कैरी बना के वैसे किया जाता है और जब 10 से 12 सेंटीमीटर के बड़े हो जाए तो डायरेक्ट फील्ड में आप प्लांटिंग कर सकते हैं और इनका जो प्लांटिंग का जो डिस्टेंस है क्यारी से क्यारी डिस्टेंस इसमें दो फीट का रखना चाहिए और प्लांट से प्लांट डिस्टेंस जो है वो आपको 10 से 15 सेंटीमीटर 10 10 सेंटीमीटर से 15 से सेंटीमीटर के बीच में रखना चाहिए थोड़ा नजीक नजीक आवश्यक तो, है हाँ लगभग एक एकड़ में कितनी गोभीट रोप बीस से पच्चीस हजार प्लांट एक एकड़ में आ जाते हैं एक एकड़ में बीस से पच्चीस हजार प्लांट का प्लांटिंग हो सकता है जी साथ और जैसे देखे प्लांट को तो रोपाई कर देते हैं रोपाई करने के बाद तुरंत ड्रिप ड्रिप हो तो आप ड्रिप चालू कर दीजिए जी और ड्रिप क्योंकि पानी प्लांट लगने के बाद तुरंत पानी देना जरूरी होता है और जो प्लांटिंग का टाइम पीरियड है वो जैसे या तो पूरे दिन बादल हो तो उस समय लगाने चाहिए और बादल नहीं हो तो शाम के टाइम जो तीन से चार बजे का टाइम पीरियड होता है उस समय आप प्लांटिंग करिए तो प्लांट जो पौध है वो खराब खराब नहीं होती है અચ્છા તબક્કાવાર ખાતર આપવાની જ્યારે જરૂરિયાત લાગે અથવા તેને કોઈ પણ જીવાત લાગે છે ત્યારે એ જીવાત કે ફંગસથી બચાવવા માટે શું કરવું કારણ કે તેને આપણે જોઈએ તો અલગ અલગ પેલી લીલી ઈયળ અને એ બધું લાગવાની જ્યારે ઘટના બનતી હોય છે તો કોવારો લાગે કે કોઈ સડો જ્યારે થતો હોય બ્લેક સ્પોટ લાગતા હોય છે બ્લેક રોટ થતા હોય છે એ આવા બધા રોગોથી બચાવવા માટે શું ઉપાય કરી શકાય ઈયળ ઓર જોટલ પીલર ઓર ઈયળ तो और ईयर को ईयर से बचाने के लिए इसमें एक तो क्लोरोपाइरिफोस है वो दवा यूज में लिया जा सकता है जो इंसेक्टिसाइड है और एक uh, कोरोजोन करके एक इंसेक्टिसाइड आते हैं उसको यूज में ले सकते हैं साथ में नीम ऑयल आप रेगुलर में यूज ले सकते हैं जो ऑर्गेनिक है नीम ऑयल के छिड़काव से भी कैटरपिलर को इनसे बचाया जा सकता है और जो सड़े की बात कर रहे हैं वो एक पंजीसाइड है फूक नाशक से उसको कंट्रोल किया जा सकता है जैसे कोई पत्ती पे सड़ा लग रहा है या कुछ भी है तो उसपे आप मैनकोजे सीओसी पाउडर या रेडियो मिल कोई भी सिस्टमेटिक फंग यूज़ करके कंट्रोल कर सकते हैं और कुछ बैक्टीरियल बिल्ट है तो बैक्टीरियल बिल्ट के लिए आप स्टेप्टोसाइक्लिन यूज में लिया, लिया जा सकता है तीन ग्राम पर पंद्रह लीटर पंप में डाल के आप स्प्रे कर सकते हैं ઓકે એ સિવાય બીજા કોઈ ઓર્ગેનિક પ્રકારના કોઈ એવા તત્વો કે જેના કારણે આપણે ઓર્ગેનિક ખેતી જે લોકો કરતા હોય છે ઇન્સેક્ટિસાઈડ અને પેસ્ટીસાઈડ જે લાગતા હોય છે એના બદલે આપણે ઓર્ગેનિક એના અવેજમાં શું વાપરી શકીએ કે જે લોકો ઓર્ગેનિક ખેતી કરે છે ઓર્ગેનિક करंज केक ले सकते हैं दिवेला केक ले सकते हैं फर्टिलाइजर के लिए सबसे बेस्ट है उसके साथ साथ में जैसे आप घर पे भी पेस्टिसाइड ऑर्गेनिक बना सकते हैं वो वो जैसे नीम ने, की जो पत्तियां होती है उनके द्वारा उनको ड्रम में डाल के उसको सड़ा के ने, ए, ए, और उसके साथ में आप ए, उसके साथ में आप ये अपने आग जो होता है आंकड़ा जिसको बोलते हैं उसकी लिप को भी डाला जाता है वो एक पेस्टिसाइड का काम करता है और दूसरा जो ड्रम स्टिक आती है उसकी जो होती है ड्रम स्टिक की वो भी अच्छा पेस्टिसाइड का वर्क करता है तो इनको सब दो सौ लीटर के ड्रम में डाल के अच्छे से सड़ा के उसको फिल्टर करके फिर उसको यूज में लिया जा सकता है और साथ में जो गौमूत्र होता है वो एक अच्छा पेस्टिसाइड और फर्टिलाइजर का भी काम करता है तीसरा इसमें आप छाछ यूज में ले सकते हैं जो छाछ है वो भी आप डाल सकते हैं जो बैक्टीरिया होता है तो वो जमीन का पीएच मेंटेन करता है फसल का पीएच मेंटेन करता है उससे उसकी ग्रोथ अच्छी मिलती है और उस फसल के लिए अच्छा रहता है ओके okay. अच्छा ड्रीप बात एरीगेशन तुम्हें तो ड्रीप एरीगेशन सिस्टम अफोर्ड कर सके व्यवस्था करकेत कर इनके लिए फिर आपको जैसे दो दो फीट पे आपको जो दो जो बेड बना रहे है उसके साथ में एक निक बनानी पड़ती है पानी देने के लिए वो अलग से निक बना बना के आप दे सकते हैं पानी उसमें जो दोरा सिस्टम बोलते हैं उसको बीच में एक निक बना दो उस पे पानी दो दोनों तरफ को वेज लगेगी उसमें એટલે જમીનમાં એના રૂસને વધારે પાણીની જરૂર પડે ઉપર સ્પ્રે કરવાની જરૂર ઓછી પડે એ પ્રકારનો કંઈ ખરવામા કે ઉપરથી પણ સ્પ્રે કરવાની જરૂર ખરી પાણી કેવું પેસ્ટીસાઇડનો ઉસકા સ્પ્રે ہوتا ઉપર સે પાણી કરીને બાકી પાણી કે ઇસ્પે કી જરૂરત નહીં પડતી આપ નીચે સે પાણી દે સકતે હે યે સ્પ્રિંકલર સિસ્ટમ મે તો કોઈ દિક્કત નહીં આપ સ્પ્રિંકલર સિસ્ટમ સે ભી પાણી દે સકતે હે વો ઉપર સે પાણી દિયા જાતા હૈ જી काफी बड़े-बड़े फील्ड होते हैं उनमें ये लोग काफी स्प्रिंकलर सिस्टम से पानी देते हैं हम्म हो सक्सेस है कोई उसमें दिक्कत नहीं है पाक सके, खेड़ू ने, ने, सामें किटली आवक सके। एक વખત रोपण किया પછી કેટલો પાક લઈ શકે ખેડૂતને અને કેટલો ખર્જો અને સામે કેટલી આવક થઈ શકે એક્ચ્યુઅલી 200 સે 300 ક્વિન્ટલ કે આસપાસ इसमें પત્તા ગોબી કા આવક આ જાતા હે આરામ સે 200 સે 250 ક્વિન્ટલ કે આસપાસ 1 એકર મે મિલ જાતા હે આરામ સે और अप्रोक्सीमेट इसमें जो खर्च है ये लाए ये टाइम पीरियड रहता है सिक्सटी डेज से डेज में यानी दो महीने से ढाई महीने के बीच में ही आवक आ जाती है जी। और इसका जो खर्च है वो खर्च लगभग चालीस हजार से पैतालीस हजार के आसपास आता है पूरे एकड़ का और आवक के आवक का जो है वो पैसों में अपन काउंट करें तो एक से एक लाख से लेकर डेढ़ लाख के बीच में एक एकड़ में आवक आती है કે આવક જે છે કેટલી થાય અને કેટલી વખત પાક લણી શકે ખેડૂત જે આપે જે प्रकारे વાત કરી કે 60 થી 80 દિવસમાં પાક મળી જાય એ પાક કેટલા સમય સુધી લણી કરી શકે તો એ અલગ અલગ જો વેરાઈટી ہوتی છે uska time period અલગ અલગ રહેતા છે જેમ કે کچھ 60 ડેઝ મે પૂરા કટિંગ હો જાતા છે کچھ 80 ડેઝ મે હોતા મતલબ 3 મહિને મે પૂરા ફસલ આપકા બહાર આ જાતા છે ફિલ્ડ કા इसको साथ में इंटरक्रोप भी किया जा सकता है इसमें इंटरक्रोप करते हैं जैसे केले की फसल जो ले रहे हैं फार्मर वो इंटरक्रोप करके तीन महीने तक ये फसल लेते हैं पपैया की फसल करने वाले भी इंटरक्रोप में कोबेज और फूल लगाते हैं और जो वुडी प्लांट कर रहे हैं वो कंटिन्यू दो साल तीन साल तक इंटरक्रोप में कोबेज की फसल लेते हैं અચ્છા ભરતભાઈ તમે ડ્રમસ્ટીક ની હમણાં વાત કરી કે ડ્રમસ્ટિકનો જે પાવડર છે એ પાવડર પણ આમાં આપણે ઉપયોગમાં કરી શકીએ તો ખેડૂત ભાઈઓને આપણે એટલું જણાવીશું કે શેઢે પાળે જે ખેતરની જે બોર્ડર હોય છે ત્યાં આગળ અલગ અલગ પ્રકારના ઝાડ વાવવામાં આવતા હોય છે અને દરેક નો ને કંઈક ઉપયોગ હોય છે તેમાં ડ્રમસ્ટિક પણ એટલે કે મોરિંગા આપણે જેને સરગવા કહીએ છીએ સરગવા એ સરગવાની સિંગનો પાવડર અને એના પત્તાનો પાવડર પણ આપણે આમાં યુઝ કરી શકીએ છીએ એટલે અલગ અલગ ઝાડ જે છે તે કેવા પ્રકારના કેટલા ઝાડ રોપી શકાય કે જેનો આ પ્રકારે ખેતીમાં ઉપયોગ કરી શકાય ये कि जो बाउंड्री बाउंड्री पे आप झाड़ लगा सकते हैं खेत की जो बाउंड्री है उसका जैसे छाव जो है वो फील्ड में ज्यादा नहीं पड़े तो उसमें प्रोडक्शन पे उसका इफेक्ट नहीं आए जो सीधे झाड़ जाते हैं वो खेत की बाउंड्री पे लगाया जा, जा सकते हैं उसमें जैसे मीलिया दूबिया एक झाड़ है फिर दूसरा अपन ये यूज में ले सकते हैं जो ड्रम स्टिक जो सीधा जाता है ड्रम स्टिक वो यूज में लिया जा सकता है આપણે કોઈ જોતા નથી કે એને એક જાતનું નિંદામાણ ના રૂપમાં આપણે જોતા હોઈએ છીએ પણ આંકડો પણ આપણને ખેતીની અંદર ઉપયોગી થતો હોય છે એટલે આકડો સાથે રોપવો જરૂરી ખેતીમાં एंटी बैक्टेरियल और एंटी फंगल और एंटीपेस्टिसाइड का काम करता है आग आँख में काफी इस टाइप के केमिकल्स होते हैं जो फ्लेवनोइड और से ऐसे होते हैं स्ट्रॉन्ग कि वो सारा इन पे कंट्रोल करता है स्पाइडर पे कंट्रोल करता है चूसिया जो है उस पर कंट्रोल करता है એક પ્રકારની જીવંત ખેતી જે જૂના જમાનાની ખેતીનો એક પ્રકાર છે જેના અલગ અલગ ફાયદાઓ મળી શકતા હતા અને ખેડૂતોએ બહારથી રાસાયણિક ખાતરો કે બીજા કોઈ ખાતર ખરીદવાની જરૂર ના પડે જો આ પ્રકારની વાવણી ખેડૂતે કર્યું હોય તો હવે વાત કરીશું આપણે ભરતભાઈ કે જે લોકો ઘર આંગણે શાકભાજી રોપવાના શોખીન છે કે જેમને પોતે રોપે છે અને પોતાને આરોગ્ય બુધ છે તો એ લોકોએ કુંડામાં અથવા તો જમીનમાં તેમને જો ઘરની આસપાસમાં જગ્યા છે તો ત્યાં આગળ રોપવું છે એમણે તો કેવા પ્રકારે એમને રોપવું જોઈએ અને કેવી રીતે એને ગ્રોથ લઈ શકે તેને લર્નિંગ લઈ શકે જે આપણે ઘર કે रखा છોટા तो એરિયા जै, एरिया ગાર્ડનિંગ એરિયામાં કિચન गार्डनिंग उसको बोल सकते हैं अपन तो किचन गार्डनिंग जो एरिया है उसमें आप उसको पहले उसमें थोड़ी सी मिट्टी अच्छी सी भरवा दीजिएगा जो अच्छी फल फलूप मिट्टी हो खेती वो उसमें भरवा के सॉइल मीडिया के, के प्रकार खास के खातर वर्मी कंपोस्ट के छाणियों खातर के माटी रेती के एनु मिक्सर कुकोपीट निक्सर तैयार प्रमाण हाँ, के जैसे जो है 50 आप मिट्टी का पोर्शन ले लीजिए तो रेड मिट्टी हो या मिक्स मिट्टी हो दो मत, बलू दो मिट्टी हो वो यूज में लीजिए उसके साथ में छाने खातर को है, जो खातर है वर्मी थर्टी परसेंट वो मिक्स करिए और नेम के कुछ यूज में लीजिए तो वो एक पेस्टिसाइड से का काम करेगा ये यूज करके तीनों को मिक्स करके एक मिक्स मिश्रण मीडिया बना लीजिए और उसको फिलिंग करिए और जैसे पोर्ट है पोर्ट के साइज पे लगे डिपेंड है पोर्ट छोटा है तो उसमें एक एक पौधा लगेगा और पोर्ट की साइज बड़ी है तो उसमें दो या तीन या पांच पौधे आप लगा सकते हैं एक साथ में और जो जमीन पड़ी हुई जमीन है जैसे किचन गार्डन वाली जमीन है तो उसमें बेड तैयार करके आप एक निश्चित डिस्टेंस छह सात सेंटीमीटर के डिस्टेंस पे एक एक पौधा लगा के उसको लाइन कर सकते हैं पंक्ति वग्ध उसको लगा सकते हैं और इस टाइप से आप लगभग फिफ्टी डेज में उसमें से आप आवक ये फसल यूज में ले सकते हैं और उसको ऑर्गेनिक तरीके से करिए फुली ऑर्गेनिक करिए तो आपको पूरा जो आपकी किचन का जो सब्जी मिलेगा वो आपको पूरा ऑर्गेनिक मिलेगा उसका એનો પણ આપણે ખાતર તરીકે ઉપયોગ કરી શકીએ ફર્ટિલાઇઝર બનાસ દરેક વેસ્ટ જે છે એ ખાતરના સ્વરૂપમાં આપણે કન્વર્ટ કરી શકીએ છીએ એની પણ એક ફોર્મ્યુલા આવે છે ફોર્મ્યુલા અંગે આપણે ફરીથી વાત કરીશું અચ્છા આ પાક જે લેવાનો છે એ પાક લેતી વખતે તબક્કાવાર ઘર માં જે ગૃહિણીઓ અથવા તો જે ઘર ઘર આંગણે જે લોકો વાપતા હોય છે તેમણે શું કાળજી રાખવી કે કોઈ પ્રકારનો રોગ ના લાગે જે પ્રકારની નીમ ઓઈલની તમે વાત કરી એ સિવાય બીજો ઘરે શું ઉપયોગ કરી શકે ઘર જબ લગાડે તો ઉસ પર જેસે એક બڑا કિચન એરિયા હે કિચન ગાર્ડન એરિયા હે તો ઉસમે આપ એક બે પોદે ગલગોટા કે લગા સકતે હે વો ઇન્સેક્ટ કો અપને ઓર ખેંચતા હે गलगोट के जो फूल है, फूल आते हैं ना तो वो अपने और इंसेक्ट खींचता है वो तो पौधों पे इंसेक्ट नहीं जाते हैं इस टाइप से आप जो ऑर्गेनिक तो या वो फिर पे ये इंसेक्ट को से बचाने के लिए कुछ ट्रिप्स ट्रेप्स आते हैं कलर ट्रेप ट्रेप्स वो ट्रेप्स भी लगा सकते हैं लेकिन सबसे बेस्ट है आप क्लीनिंग रखिए एरिया को तो इंसेक्ट की इफेक्ट बहुत कम होगी घास ज्यादा उगी हुई होगी तो वहां इंसेक्ट होंगे तो एरिया क्लीन रहेगा तो इंसेक्ट का इफेक्ट कम आएगा બિલકુલ ખૂબ આભાર ભરતભાઈ આપ અમારી સાથે જોડાયા અને ચર્ચામાં ભાગ લીધો અને આટલી સરસ માહિતી ખેડૂત મિત્રો ને સાથે જે ઘર આંગણે ખેતી કરવા ઈચ્છુક છે પોતે ઘર આંગણે શાકભાજી રોપી અને ખાય છે ઓર્ગેનિક નો અત્યારે આપણને વધારે જોવા મળ્યો છે ભરતભાઈએ વાત કરી રસોઈમાં આપણે સ્થાન ધરાવતી જે વિટામિન્સ અને મિનરલ્સથી ભરપૂર છે અલગ અલગ પ્રકારના વિટામિન્સ અને પોષક તત્વો એમાં આપણને જોવા મળતા હોય છે ત્યારે તેના પ્રકારની વાત કરી તેના રોગ જે જીવાણુઓ કીટાણુઓ લાગતા હોય છે લીલી ઈયળ તેને લાગતી હોય છે અને અલગ અલગ જે જીવાણુઓ છે તેનાથી કેવી રીતે બચાવી શકાય અને ખેતરના શેડે જે પ્રકારે બતાવ્યું કે કરંજનું ઓઇલ છે નીમ ઓઇલ છે નીમ કેક છે આંકડાનો છે ડ્રમ સ્ટિક છે જે સરગવાનો પાવડર છે એનો પણ આપણે ઉપયોગ કરી શકીએ ખેડૂત ભાઈઓને જો જીવંત ખેતી કરે છે તો એને ચોક્કસથી કે બહારથી ખાતર વધારાનું કે એવું કઈ લાવવાની જરૂર નથી પડતી એની કોસ્ટ જે છે તે પડતર કિંમત તેની નીચે લાવી શકે જો આ પ્રકારની વાવણી અને લણણી કરે તો દર્શક મિત્રો આથી આટલી ચર્ચા ફરી મળીશું નવા વિષય સાથે ત્યાં સુધી મને આપશો રજા આપજો તારું બુલેટિન ગુજરાતનો નમસ્કાર